सुप्रीम कोर्ट द्वारा 58 फीसदी आरक्षण ऊपर लगे रोक हटाए जाए के बाद छत्तीसगढ़ म निकलत हे बम्पर भर्ती। 12,489 शिक्षक मन के होही भर्ती। 6 मई ले करे जा सकत हे ऑनलाइन आवेदन। 352 सब इंजीनियर्स के नियुक्ति के आदेश करे गइस जारी। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह न्यायिक सेवा के 28 अधिकारी मन के करिस ट्रांसफर। रायपुर के एडीजे ला बनाए गइस बेमेतरा डीजे। बेमेतरा के जिला एवं सत्र न्यायाधीश जयदीप विजय निमोनकर ला रामानुजगंज के देहे गइस जिम्मेदारी। शासकीय नागार्जुन साइंस कॉलेज रायपुर म लागू नवा शिक्षा नीति ऊपर हाईकोर्ट ह लगाइस रोक। साथ ही फेल विद्यार्थी मन ल द्वितीय सेमेस्टर के इंटरनल एग्जाम म सम्मिलित होए के आदेश देत विद्यार्थी मन ल दिहिस बड़का राहत। बस्तर के कावड़ गांव म ट्रैक्टर पलटे ले दब के दू लइकन के होइस दर्दनाक मौत, त उहें तीन लोगन होइस घायल। इलाका म मौत ले पसरिस मातम, खेत जाए के दौरान होइस हादसा। सरगुजा के गांधीनगर थाना क्षेत्र म प्रेमी ह प्रेमिका बर दीवार म मैसेज लिख के लगाइस फांसी। मृत युवक पंकज टोप्पो जशपुर के रहिस निवासी, जेन अंबिकापुर के सुभाष नगर म करत रहिस मजदूरी। फिलहाल जांच म जुटिस पुलिस। दंतेवाड़ा के अरनपुर म होए नक्सल घटना के चार संदिग्ध मन ल हिरासत म लिहिस पुलिस। एमा एक नाबालिग घलो हे शामिल। चारों नक्सली दरभा डिवीजन कमेटी के सदस्य होए के आशंका। मामला म पुलिस जल्द करही बड़का खुलासा। बिलासपुर म दर्जन भर खुल्ला कार म स्टंट करत रील्स बनवइया युवक मन म पुलिस ह एक के करिस पहचान। कार ल जब्त कर 7300 के काटिस चालान, साथ ही लाइसेंस ल करिस सस्पेंड। अउ युवक मन के पहचान नइ करे म आप सचिव ह उठाइस सवाल। बलौदाबाजार के लवन थाना पुलिस ह एक फर्जी पुलिसकर्मी ल करिस गिरफ्तार। आरोपी कमल उर्फ अजय बंजारे खुद ल लवन थाना म पदस्थ बता के ग्राम डोंगरा म लोगन ल धमकी दे के करत रहिस वसूली। कोरोना संक्रमण मामला म छत्तीसगढ़ बर हे राहत के खबर। बीते 24 घंटा म 4330 सैंपल के जांच म मिलिस 159 कोरोना संक्रमित मरीज। त उहें प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर घट के होइस 3.67 प्रतिशत।